अच्छा गीत गावत तनी सन तो ऊपर व्यूजे नहीं खा जात, तो हमने के घर दुआर ना बेच बेच निमन निमन गीत गावत रही सन। ना ई सोच गलत बा जी। व्यू नहीं जात, अच्छा गावत नहीं जात, लेकिन उहे जाई। आज कम जाता, मान लेता जे चलता, दौड़त नहीं खे तो चलता ना, तो चलता तो चलत चलत चल जाई, दौड़ा लगी, लेकिन दौड़त तो ठेस लग जाए तो गिर जाए तो उठी ना। अच्छा, ऐसे चलत तो चलते रही। बाबा धाम में जकरा जाए के बाद पटा के भी लोग जाए वाला चल जाला। जी जी। लेकिन बहुत डाक बम के देखले मान जे बीच में डैमेज हो जाए। कलाकारी भइल बड़े पहले के श्रोता में आज के श्रोता में अंतर हो गइल बा। पहले के श्रोता सुने खातिर जाता हैं, आज के श्रोता देखे खातिर जाता रहे। तो ये लोग के देखे वाला है, लोग के सुने वाला ना हलू, ई देखे वाला लोग, ई देखावे वाला हलू। ई देखे खातिर लोग जाला, सुने खातिर ना जाला। अच्छा अच्छा घर के लड़की लोग अर्धनग्न कपड़ा पहन के रील्स बनावता, वो अपने आप के स्टारे कहता है बेरा। तो वो तो गलत बात बा। पर्दा एगो पर्दा होला, माने कि सबे जानता कि ताला फाटक में लागल बा दरवाजा में, तो चोर चाहिए तो तोड़ दी। भाई बहन के साथ है अगर हम बैठल बानी, मोबाइल चलावत नहीं, स्क्रॉल करत जाता नहीं, तो बहुत सारा ऐसा चीज़ रील्से बनावे, चाहे गाना ही ऐसा फेसबुक पर आ जाला कि जौन तुरंत ओकरा के बंद करे के पड़े। कलाकारों के या राइटरों के पहले अपना दिल से पूछ ले कि हमारा फैमिली के लोग सुनो तो हमरा के का कही। सुन अपना घर में ओकरा के पहले ही यूज करके देख ली कि रुआ परिवार के लोग लाइक करता कि ना। तो अपना परिवार से रुआ शर्म लागता, दूसरे के परिवार से शर्म नहीं लागता। अपना के स्टार बोलता, लेकिन ये कोनो स्टार ना कहाई, ये गंदा बोल के स्टारडम कितना दिन ले रही ना ना, ये कुली लिखो फीको वाला काम हो गई। समय आई कि लोग गाली देवे लगी। शिक्षित लोग, शिक्षित परिवार जे बा वो एकरा के लाइक खूब क्षमा ना करी, और ई जे करता ओकरा के बिल्कुल 7 जन्म में क्षमा ना करी। वो भले 10 दिन चल जाए ठीक बा, लेकिन आवे ला लोग बहुत ट्रेनिंग सेंटर बा, गाड़ी के कोई सेंटर बा, स्कूल बा, कॉलेज बा, तब तो फेसबुक सिखावता, फेसबुक सिखावता, ओमे कॉमेडी ओकरा का माई बहन को के लोग डाल ना ना, वो सब गलत बात। ई करे वाला भी गलत, आ ओके जे लाइक करता ओकरा के हम अच्छा ना मानब, जे ओके लाइक करत ओके ओके बिल्कुल बहिष्कार करी। नमस्कार, मेरा नाम पंकज कुमार भारती है और आप देखना शुरू कर चुके हैं GGN एक सच। आज मैं भोजपुरी के धरोहर, भोजपुरी को लेकर चलने वाले, भोजपुरी को समेट कर लेकर चलने वाले गायक व्यास विजेंद्र गिरी जी के साथ में मौजूद हूँ। और इनसे आजकल जो भोजपुरी है, भोजपुरी में आपको बता दें कि कोई रील्स बना रहा है वो भी स्टार हो जा रहा है, कॉमेडी स्टार, सबको कपिल शर्मा बन जाना है। गायक बबुआन स्टार, अहिरान स्टार, रिस्की स्टार, बहुत सारे स्टार हो गए हैं। बहुत सारे ऐसे ऐसे गाना आ रहा है जो लोग बोल रहा है कि लोग देखता तबे नु हमनी का गावता निसन। तो कौन देखने वाले श्रोता कौन है, इस पे भी चर्चा करेंगे बाबा से। श्रोता तो आजकल जो है नए नए जो लड़के हैं वही श्रोता हैं, वही उस गाने का व्यूज बढ़ाते हैं। इन तमाम मुद्दों पे बातचीत करेंगे और बाबा जो है कैसे इन्होंने गायकी शुरू किया, थोड़ा सा इनके जीवन के बारे में जानने का प्रयास करेंगे। बाबा स्वागत है हमारे साथ। नमस्कार। सबसे पहले रउआ चैनल के बहुत बहुत धन्यवाद, नमस्कार। रउआ चाहे वाला के, राउर चैनल के देखे वाला के, रउआ चैनल के लाइक करे वाला के, सब्सक्राइब करे वाला के, फॉलो करे वाला के दिल से धन्यवाद और नमस्कार करता नहीं। पूरा बिहार के लोग के साथ साथ भोजपुरी जहाँ तक बोलल जाला विश्व के कोनो कोना में जे जहाँ होके सबके प्रणाम करता नहीं और आशीर्वाद के कामना भी रखता नहीं। बाकी रउआ जन पूछे चाहता नहीं पूछ सकता नहीं। अच्छा, ये बेरा जौन स्टार भइल बा लोग, रघु तो अपने जमाना के स्टार रहनी, यह बेरा के स्टार जौन जातिवाद में बटत रहे, जाति व्यवस्था के घुसेड़त रहे, जौन की नेता के काम हो उ नेता करेला, ई लोग बेरा ई तो बिल्कुल जातिवाद, कलाकारी में कोनो जातिवाद ना होला। सबसे पहले ना एकर मजहब होला, ना एकर कोनो जाति होला, ना एकर धर्म होला। एगो सार्वजनिक कलाकार के मतलब सार्वजनिक, एगो जैसे कि चैनल बा संविधान के चौथा स्तंभ है, वैसे कलाकारी भी एगो समाज के जोड़े वाला काम करेला।
एक सूत्र में सबके ना मजहब से ताल्लुक़ रखेला, ना धर्म से, ना जाति से। हर धर्म के लोग, हर जाति के लोग मान सम्मान देला, सबके सेवा करेला। एकरा कोनो जाति से ताल्लुके नहीं है। एमे जे एकरा के ले जाता ईरान में, बबुआन में, फलान में, ठेकान में, वो बिल्कुल गलत बा। और सुने वाला से भी निवेदन बा कि वो चीज़ के बहिष्कार करी। ये चीज़ समाज के आवे वाला पीढ़ी, सुने वाला के भी और गावे वाला के भी माफ़ ना करी। कि हमारा छोटा छोटा बच्चा सुनता रहे सन बाबा। हाँ, छोटा छोटा बच्चा सन के हाथ में मोबाइल रहता और ऐसा ऐसे शब्द के प्रयोग करता, राइटर लिखता, ई लोग गावता, जातिवाद तो बढ़ले बा। कारण ही बा जो मैं लिख दिले बा, चैनल पर खुद लिख दिले बा जे में कुछ ऐसा चीज़ बेकरे कान में सुने के बा, एकरा के छुप से सुने तो लोग सोचता दादा में का बा। जी जी, लोग सोचे थे कुछ मार्मिक बा कि कुछ ऐसा चीज़ बा जौन सुने के नहीं मिलल। आ खोला तो देखा तो सब गोबरे है, सब गंदा है। तब तो अब ओकरा के दाब दिल बा तो भीवर उठिए जाई, चाहे देखो चाहे मत देखो, चाहे सुनो चाहे मत सुनो। वैसा भी लोग अपना के स्टार बोलता, लेकिन ये कोनो स्टार ना कहा, ये गंदा बोल के स्टारडम कितना दिन ले रहे ना ये कुली लिखो फेंको वाला काम हो गई। समय आई कि लोग गाली देवे लगी। शिक्षित लोग, शिक्षित परिवार जे बा वो एकरा के लाइक थोड़ी करी। और जहाँ तक कि भोजपुरी के एक तरह से अवहेलना बा, अपमान बा, भाषा के संगे खिलवाड़ बा। हर आदमी के परिवार में माता बहन बेटी बा, वो चीज़ के हर परिवार में रुआ भेजत है तो रुआ एक तरह से भाषा के खिलाफ बानी, भाषा के दुश्मन बानी। कि हमारा परिवार में भोजपुरी भाषा कितना शुद्ध बा, वो चीज़ में रुआ ओकरा प्रदूषित करतनी, गंदगी फैलावतनी परिवार में। तो हमारा परिवार के रुआ बिगाड़त बानी, बनाओ थोड़ी बानी, बिगाड़त नहीं। आवे वाला पीढ़ी कबो क्षमा ना करी। और ई जे करत ओकरा के बिल्कुल 7 जन्म में क्षमा ना करी। वो बोले 10 दिन चल जाई ठीक बा, लेकिन आवे ला लोग बहुत गाली दी। तो एहू लोग के माने एगो मजबूरी बा, अपन मजबूरी बतावे ला लोग कि मान ली कि हमनी के अच्छा अच्छा गीत गाओ तनी सन तो ऊपर व्यूज नहीं खा जात, तो हमनी के घर दुआर ना नु बेच बेच निमन निमन गीत गावत रही सन। ना ई सोच गलत बा जी। व्यू नहीं खे जात, अच्छा गाओ तनी नहीं खे जात, लेकिन उहे जाई। आज कम जाता, मान लेता जे चलता, दौड़त नहीं खे तो चलता ना, तो चलता तो चलत चलत चल जाई, दौड़ा लगी। लेकिन दौड़त तो ठेस लग जाए तो गिर जाए तो उठी ना। अच्छा, ऐसे चलत तो चलते रही। बाबा धाम में जकरा जाए के बाद पटाख के भी लोग जाए वाला चल जाला। लेकिन बहुत डाक बम के देखले मान जे बीच में डैमेज हो जाला, गिर जाले, आ गिरिए तो उठिए ना। वैसे वो चलता चले दी, घुसकता घुसके दी, वो अपना मंजिल पर चल जाए। लेकिन ये आदमी के कोनो गारंटी नहीं है कि मंजिल पर जाई है। ई उनकर सोचल बिल्कुल गलत बा कि हम दौड़ा तानी तो चल तानी तो हमार बहुत भीवर बाड़े, तो बहुत हमरा के चाहे वाला लोग बाड़े। चाहे वाला लोग नहीं के बहुत जल्दी गिरावे वाला लोग। अच्छा, अब सिंगर लोग के छोड़ी बाबा, स्टेजों पर, स्टेज पे भी बहुत सारे दुगोला में बहुत सारा अश्लील शब्द के लोग प्रयोग जे अपने आप के स्टार समझता है। बेरा स्टेज पर देखिए, स्टेज पर सब ये सब ना चाहे तो सद में ऐसा हो जाए। कुछ नया पीढ़ी के लोग बा जौन चाहेला जे गारागारी होखो, लेकिन बुजुर्ग आदमी एकरा के ना चाहेला। इहे कारण बा कि जितना कलाकार भइल बाड़े, पहले के श्रोता में आज के श्रोता में अंतर हो गइल बा। पहले के श्रोता सुने खातिर जाता हैं, आज के श्रोता देखे खातिर जाता रहे। तो ये लोग के देखे वाला, ये लोग के सुने वाला ना हलो, ई देखे वाला लोग, ई देखावे वाला हलो। आई देखे खातिर लोग जाला, सुने खातिर ना जाला। जबकि गीत संगीत सुने जाला, देखे ना जाला। देखे तो ऑर्केस्ट्रा जाला। जब दुगोला में पहले हमनी के बच्चा रहनी सन जाई सन कुछ ज्ञान के जी बात सीखे। हाँ, तो सुने वाला है। 3 किस्म के श्रोता होले। एगो माने कि श्रोता होले जौन सुने गइल बड़े, वो आँखों बंद करके सुनता रहे। उनका चेहरा से कौन मतलब जे के का बोलता, वो बात से उनका मतलब है, शब्द से मतलब है, अच्छाई से मतलब है। तो श्रोता हूँ। एगो सोता हूँ, गइले महफिल में सूत गइले। अच्छा, उनका कौन मतलब नहीं के गंदा गंदा के बात करता, वो करते करते आनंद में बड़े। आ एगो सरौता होला जौन से कसैली 5 सुपारी काटल जाला। अच्छा, तो उनकर काम का बा कटाक्ष करे के,
हऊ ठीक बड़े हऊ न कन ठीक हऊ हमार जाति हो हमार जाति ना हो ए हई हम रही तई के हम रही तई के ना हो तो सरौता हूँ जी ओकरा गुड़ का और ऊ का नखन देखत कसैली जंगा कतर जलंग कतर तरह उनकर हे काम बा लेकिन श्रोता बने के चाहिए सुनी गुनी वो बात के दुनिया हमार कल्चर सभ्यता संस्कृति का हो एकरा विषय में पहले जानी जी हमार परिवार के निर्माण करना बगलवा बाप दादा का रहे प्लेटफॉर्म हमार का रहे जी जी वो प्लेटफॉर्म के भरसक में आगे बढ़ावे के चाहिए बिगाड़े वाला काम ना करे के चाहिए। अच्छा यही गाना पर भोजपुरी गाना पर अच्छा अच्छा घर के लड़की लोग अर्धनग्न कपड़ा पहन के रील्स बनावता वो अपने आप के स्टारे कहता है बेरा तो वो तो गलत बात बा पर्दा एगो पर्दा होला माने कि सबे जानता कि ताला फाटक में लागल बा दरवाजा में तो चोर चाहिए तो तोड़ दी जी ई दुनिया जानता ओकर लगे बहुत बुद्धि बा फिर भी एगो आत्मा के बोध बनी जो हमरा घर में ताला मार के आइल बनी जी ई उनका उम्मीद बा कि गेट बंद कर ले बनी ताला लगल बनी कौन बात नहीं के जब तूड़े के जानते बा चाय दी तो तूड़ी जाई लेकिन फिर भी एगो आत्मा के बोध बानू जे दरवाजा बंद बा ताला लगल बनी दरवाजा पर पर्दा लगल बनी तब पर्दा एगो बहुत माने चीज होला देखे खातिर तो निंगे चले जाए तो बहुत हल्ला हो जाई जी जी देखो तनी एगो हॉस्पिटल में अगर 100 गो मरीज पड़ल बड़े तो एक दूगो हो सकता है जो कहीं के लोग रुवत होके पीटत होके हमार मरीज मर गए बाकी तो सब लोग खुशे बा जी जी तो आज भी अच्छाई के संख्या बहुत काफ़ी बा जी जी रह गई कि वो मर गए लोग चिल्लाए लगल तो लोग सुन लियल लेकिन जौन वही बेड पर खुशी में बा उ तो चिल्लात नहीं है तो ओकर केहू नहीं के सुनत तो अधिक संख्या आज भी निमन के बा काल भी रही और आगे भी रही जी एगो ट्रेन में 5 गो पॉकेट मार से अधिक न चढ़ेले हैं जी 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 बाकी 5,000 लोग टिकटे वाला बैठल बा जी तो टिकट वाले के देखले 5,000 वाला टिकट वाला उ 5 गो दिखाई दे दिला ऐसे कि पॉकेट मार के भागता जी जी तो लोग देखता आज जौन टिकट लेल बकर देखते नहीं है तो बुराई लौक जाला अच्छाई ना लौकेला जबकि अच्छाई के संख्या कबो अधिक अपने रहल माता पिता के संगे भाई बहन के साथ है अगर हम बैठल बानी मोबाइल चलावत तनी स्क्रॉल करत जाता नहीं तो बहुत सारा ऐसा चीज़ रील्से बनावे चाहे गाना ही ऐसा फेसबुक पर आ जाला कि जौन तुरंत ओकरा के बंद करे के पड़ेला शर्म लागेला कि शर्म लगेला अपनो घरे तो परिवार बा उ चीज़ कोनो भी कलाकार हो के या राइटर हो के पहले अपना दिल से पूछ ले कि हमारा फैमिली के लोग सुनो तो हमरा के का कही स्वयं अपना घर में ओकरा के पहले ही यूज करके देख ली कि रुआ परिवार के लोग लाइक करता कि ना तो अपना परिवार से रुआ शर्म लागता दूसरे के परिवार से शर्म नहीं लागत जैसे तो मतलब पैसा नहीं कमाता पैसा कमाता है हमारा परिवार के लोग मत जानो अब बाहर हम गंदा काम करके पैसा ले ले तो वो लोग माता पिता के लग पहुँचत ना हो चीज़ तो पहुँचता बा तो शर्म बा शर्म आँखें में न होला कॉमेडी भी अगर देखत हो और मोबाइल चलावत हो हम तो कॉमेडी में भी ऐसा गाली शब्द के प्रयोग करके ओकरा कॉमेडी बनावल जाता फेसबुक पर डालल जाता मिलियन में व्यूज जाता है और वो लोग एक बार स्टार है बा ना वो कुल कॉमेडी बनाई एंजॉय करी चोखा चटनी सब करी कॉमेडी के मतलब एगो एंजॉय हो गई तो एंजॉय के ई कॉमेडी थोड़ी है गंदा गंदा में बोल दी या एंजॉय हो जाए गंदा बात कहल कौन एंजॉय है दुनिया में हर चीज़ के देखो तन ट्रेनिंग सेंटर बा गाड़ी के कोई सेंटर बा स्कूल बा कॉलेज बा तब तो फेसबुक सिखावता फेसबुक सिखावता ओमे कॉमेडी ओकरा का माई बहन को के लोग डाल ना वो सब गलत बात ई करे वाला भी गलत आ ओके जे लाइक करता ओकरा के हम अच्छा ना मानब जे ओके लाइक करत ओके जी जी ओके बिल्कुल बहिष्कार करी वो आज मान लेता नहीं जे एगो छोटा सा अगर गाली प्रयोग कैले बा तो ओकरा के लाइक करब तो काल बड़ा यही से बड़ा गाली दी जी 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 यही से बड़ा गाली दी तो गाली केकरा के देता हमरा के देता पैसा कमाता हुआ गाली देता हमरा के हमरा भाषा के यूज करता हमरा भाषा के अपमान करता गाली देता भाषा के बगली भरता हो जेब भरता होकर पैसा कमाता हूँ आ भाषा हमार इस्तेमाल जमीन हमार आ जजात कटता हूँ जी जी तो बिल्कुल श्रोता सब निवेदन करब जो वैसा आदमी के लाइक मत करी जी जी काहे लाइक करे